बिलासपुर शहर के शिव टॉकीज म 23 दिसंबर ले जादूगर ज्ञानेंद्र भार्गव के शो शुरू होवइया हे। प्रयागराज, उत्तर प्रदेश निवासी जादूगर ज्ञानेंद्र भार्गव छत्तीसगढ़ म पहली बार अपन तिलिस्मी कला ल लेके पहुंचे हे। हर दिन दू शो अउ शनिवार रविवार के तीन शो के जरिए लोगन के स्वस्थ अउ संदेशपरक मनोरंजन करही। बिलासपुर प्रेस क्लब म पत्रकार मन ले चर्चा करत हुए जादूगर ज्ञानेंद्र भार्गव कहिस के ओखर मुख्य उद्देश्य समाज म फैले हुए कुरीति ल अपन शो के जरिए दूर करना अउ लोगन ल जागरूक करना हे। लोगन के बीच नशा छोड़े के अलावा अंधविश्वास, स्वच्छता अभियान, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, हरित क्रांति, भाईचारा, यातायात नियम के पालन, पर्यावरण अनुपालन जइसे कई जागरूकता भरे कार्यक्रम करत आवत हे। भार्गव के मुताबिक ओखर जादू के शो म डायलॉग्स आदि अध्यात्म ले जुड़े होथे, ताकि लोगन ल स्वस्थ मनोरंजन के साथ आध्यात्मिकता के घलो लाभ मिलय। अब तक नेपाल समेत देश म 25,000 ले जादा शो कर चुके हे। शो के मुख्य आकर्षण म स्टैच्यू ऑफ लिबर्टी गायब होना, इच्छाधारी सांप, कभी सांप तो कभी लड़की, भारत माता अउ भ्रष्टाचार के साथ नाच जइसे कई कार्यक्रम हे।